आपरे फरता फरता आया सीधा हरजी गांव में। हरजी गांव में आया पूठा भारी के हेरी तो हूनी पड़ी है ने ए बीना बाग घालन ऊभा था, मैं गांव में बाग मती घालो रे पा, माड़ी कोई मनक तोने। ने अने वासलिंग का लगी तो पहली बार वासलिंग लगाने हंसती थी पूरा गांव में बारों। पछे आपे आया सीधा मंडप में जटे गरबा वे वटे। तो मैं विचार कीधो मनक तो होस का नाचन, आपे बेपलस नाचा पर धमाका धमाक देसी ढोल में धमाका धमाक धम। पछे होज हुई जे बढ़िया लाइटिंग वेनी चमकती। अटे नेका नेका सोरा बढ़िया तैयार वेनी गरबा नाचवा ढूका। पछे ए बारम भूत ने भूत ने केरा के वणे ये तो ओ मोटी मोटी ओकियो ने होकियो घाले ने ओ बूढ़ो पूठा भार दियो। ओ भारो कारो जोकर ढुकुक ढुकुक नाचतो तो, ओ हो हो। पछे अंदर भारू का ओ बूढ़ो रे बटक भैरू बारो पा, ए हाँ, बापसी खम्मा घणी, खम्मा घणी। बारो भैरू जी कूदे रिया जोरदार, पछे भारी का आड़ा मोटा महादेव जी ने ओ हाप लेने आया, पछे अंदर वरे भारू जी आड़ा मोटा महादेव जी वरे ये पूठा हाप ले पाने। पछे अंदर भारी को बूढ़ो रे गैंग री गैंग ककड़ा थी भारो ना, फिर के वणे वणे नहीं आता, पछे ऑटो भी धुओ ये मैं क्या स्टेज में आग लागी है का, अड़ो खतरनाक धुओ, पछे ओ बूढ़ो हरा हरा धुओ वरे ककड़ा थी आयो। ने पछे भारू का ओ हो,